अस्सलाम वालेकुम गाइस, उम्मीद छम तुम सारी ٲسِو ٹھیٖک پٲٹھۍ رب थनो तह सही सलामत। आज कड़ो अस रोहन तो मैं दोप कर तह सत ज़रूर शेयर यह वीडियो तो कड़ अस यह रोहन अड़हन कड़ मे क्या कोत असल माशाल्लाह गोमुत रोहन तो अड़हन वो योर क्या कड़ो सोरे या डूरिस कड़ो सोरे तो अत त्रा राजमा तो वो बह त्रा राजमा बह कर तह सोरे शेयर गड कड़ो रोहन ये वो यप कड़ा क्या रोहन यप गेज बनावा रोहनस रोहन कड़ा वारिया कड़न होर तो क्या रोहन खरगोश ना मे खरगोश तम साइड हटा दे खसा खियू क्या रोहन कड़ा बनाया क्या गेज अत रोहनस वो थो साइडस कुन मकलो क्या रोहन कड़ित वन तहन तो फिलहाल कड़ो युतु पत्थर पेमुत तो कड़ो घास डूरिस तो पत तुलो संभालो मकलो घास कड़ित तो वह यह जमीन तुलन अत त्रो राजमा तह हावो बह सत त्रो राजमा तोत असल जमीन सूर हिश ना आवे आज असल गम सूर ब्रो यह दर अद क्या वल्ट जमीन ब्रो हपर किन बाय तुला जमीन यपर वो तुम माशाल्लाह राजमा तह लजम पेन माशाल्लाह यपर क्या राजमा लजम पेन तुम वो क्या राजमा वो राजमा कच असल पेमच माशाल्लाह मकलो ये जमीन तुलित वो त्रो संभालो पत त्रो राजमा कड़ो सिन खुद राजमा यतस कज मे नए राजमा माशाल्लाह वारिया असल रात कजे अड़हन आज रनो बे पन्न राजमान वारिया मज़ गसान रात त्रा हाकस सतन राजमा कि यपर वो कत असल राजमा पर यह लर कुल खोतमुत अज वे लकचे थोस इथे कन गसन बज ती गसन बज थो इथे कन वो त्रो बे वो डूरिस राजमा त्रो क्या पत पीत खड़ो तह संभोल सस तो वे लकचे कि यपर गसन बज संभालो जमीन राजमा गस कोड़ क्या वो त्रो क्या गु पत दिमोस बे फ्यूर तो पत बनावोस नाल त्रो राजमा क्या संभाला रलावोस गु मकलो क्या शीरित बनाओ नाल बिस्मिल्लाह नाल सोद बनावे ज़्यादा साइन नो नम राजमा क्या बनाओ ब्याक इथे कन
कित कन बनाए नाल इथे कन सारे बनाने मकलाय मे यम नाल बनाई तुम वो कित नाल बनाने वो त्रा ये राजमा मम्मी त्रावान ये राजमा त्रा बह पाने वसन अत मज बिस्मिल्लाह इत कन त्रावन अक राजमा हमें त्राम ये मम्मी इथे कन त्रावी मकलाय ये राजमा त्रित वो त्रो पे मेज त्रावन पे त्रोस पे गुह बे अम साइडे अत बनाओ ब्या वो त्रो मेज पे राजमा मकलाय त्रित वो इत कन ग त्रा ज्यादा सन तम करी कहें त्रो पे मेज त्रो यम साइड मेज पे त्रोस यम साइड इथे कन सरसी त्राव ये मेज पे इथे कन सरसी त्राव मेज पे मकलाय ये मेज त्रित राजमान वो त्रोस पे त्रोस पे गुह बे जानम दस्ती मकलाय ये राजमा त्रित वो अथी सत मे चैनल पे नोट तो मे चैनल कर जरूर सब्सक्राइब बी कर लाइक कमेंट शेयर बी दीजो पन फीडबैक अद के बहू खुदा सोबस हवाल अल्लाह हाफिज।